सुपेला के अल्ट्राटेक सीमेंट संयंत्र म झारखंड ले आए मजदूर मन के सेती कोरोना फैले के खतरा बाढ़त जात हे। बता दन, पाछू बार अल्ट्राटेक सीमेंट संयंत्र हिरमी म बाहिर से आए मजदूर मन के कोरोना टेस्ट कराए गइस, त 27 झन कोरोना से संक्रमित पाए गइस। जिला कलेक्टर के निर्देश म अनुविभागीय अधिकारी टीआर महेश्वरी ह क्षेत्र ल कंटेनमेंट जोन घोषित कर दिए हे। अल्ट्राटेक सीमेंट संयंत्र हिरमी के प्रबंधक, मजदूर अउ ठेकेदार ह घोर लापरवाही अउ अनियमितता बरतत हे। अनुविभागीय अधिकारी के आदेश के बाद भी कोनो फरक नइ पड़त हे। कोविड नियम के धज्जी उड़ाए जावत हे। मजदूर न तो सोशल डिस्टेंसिंग के पालन करत हे, न ही सैनिटाइजर के उपयोग करत हे अउ न ही प्रॉपर मास्क लगावत हे। एक लेबर हट म लगभग 500 से 1000 मजदूर रहिथे। मजदूर मन के देख-रेख करइया कोई नइ हे। कोरोना से संक्रमित होए मजदूर के बगल म रहइया मजदूर घलो ल नइ पता हे के ओखर बाजू म कोरोना से संक्रमित आदमी हे। संयंत्र के अधिकारी मन घोर लापरवाही अउ कोरोना ल हल्का म लेवत हे। शासन प्रशासन ह समय-समय म अल्ट्राटेक सीमेंट संयंत्र हिरमी के अधिकारी मन ल दिशा निर्देश दे देथे, तेखरो पालन अधिकारी मन नइ करय। पहले अल्ट्राटेक हिरमी संयंत्र को कंटेनमेंट जोन घोषित किया था, उसका पालन नहीं हो रहा है। तो सर, इसके जैसे वो आपके आदेश का उल्लंघन कर रहे हैं, तो आप उस पर कोई कार्रवाई करेंगे? कंटेनमेंट जोन का पालन नहीं हो रहा है, उसके निर्देश का पालन नहीं हो रहा है, इसके लिए कार्रवाई करेंगे। और अभी मैं सख्त निर्देश दिया हूँ फैक्ट्री के मैनेजर को कि पालन करिए कोरोना गाइडलाइन का, और कंटेनमेंट जोन में जितना रखे गए हैं मरीज, उसके लिए अलग पानी की व्यवस्था होना चाहिए, नहाने का अलग व्यवस्था होना चाहिए, लेकिन उन्होंने किसी भी प्रकार की व्यवस्था नहीं किया था, उसी को देखने गया था।